फिर से भोजपुरी इंडस्ट्री में दू गो गाना का बहुत ही जबरदस्त एक्सीडेंट होके वाला बा, यानी कि टकराए वाला बा। जनते बा कि भोजपुरी इंडस्ट्री में के बा, एगो ट्रेंडिंग स्टार, एगो पावर स्टार। चल मर्दे पूरी कहानी बता दिया कि वो कौन गाना हुआ कि जौन की अब बहुत जबरदस्त तरीके से टकराए वाला हुए। और सबसे बड़ी सस्पेंस का बात तो ई बा कि ये दोनों गाना ऑलरेडी आ चुकल हुए। अब ये दोनों गाना का पार्ट 2 आ रहा बा और ये दोनों गाना बहुत ही जबरदस्त हुए, जैसे कि आप लोग पोस्टर में देख ले बा। भाई साहब नंबर 1 का नाम बा कोको कोला। आज से 2 साल पहले खेसारी लाल यादव गौले रहलन। भाई साहब गजब चलेला ये गाना। लेकिन आज से 1 साल पहले पवन सिंह के एगो गाना आयल पियर फराक वाली। अरे भाई इहो गजबे चलल लाल, 1 साल में मतलब मिलियन मिलियन व्यूज लेके आए। चला पूरी कहानी बता देते आखिरकार कब रिलीज होके वाला बा, का हाल बा, सब कुछ बताइए। देखने पहले अगर आप लोग हमारे YouTube चैनल पे नया हो, चैनल को सब्सक्राइब कर दा। अगर फेसबुक पे तो पेज फॉलो करा। चला पूरी कहानी विस्तार से बता देते भाई साहब। जैसे कि आप लोग जानते हुआ कि जो खेसारी लाल यादव का सॉन्ग बा कोको कोला, आज से 2 साल पहले गर्मी के महीना में रिलीज भाई लाल। भाई साहब का गर्दा कबरले लाला इस सॉन्ग। फिलहाल में आज भी ये अच्छा खासा पैसा छाप रहा बा। फिर भी भाई साहब तब से लेके 2 साल में एक व्यूज आपके मालूम बा, वर्ष में भाई साहब 450 मिलियन व्यूज, मतलब 453 मिलियन व्यूज गणनायक फिल्म से ये भाई साहब गाना लिया कि एकदम बहुत बड़ा रिकॉर्ड साम्राज्य खड़ा कर देले बा। फिलहाल में अब बात करिए पवन सिंह के पियर फराक वाली के का हाल बा। यम यम बी रिकॉर्ड से ये गाना आई लाला आज से 1 साल पहले। 1 साल में 269 मिलियन व्यूज पियर फराक वाली लेके आई बा। फिलहाल भाई साहब पियर फराक वाली जोन बा कई सारे यूट्यूब चैनल पे लोग डाल देले हुए, कोनो पे 30 मिलियन, कोनो पे 40 मिलियन, कोनो कुछ अंडक बंड व्यूज गइल बा। लेकिन भाई साहब जो मेन चैनल बा ओकरे भाई साहब 269 मिलियन व्यूज जाके एकदम झंडा गड़ले बा पियर फराक वाली पावर स्टार पवन सिंह के। अब भाई साहब ये 2 जने के मन में एगो सस्पेंस आइल बा, काहे न एकर पार्ट 2 रिलीज कर दिया जाए। काहे कि भाई साहब खेसारी लाल भी कई सारा अपने नींबू खरबूजा भइल के पार्ट 2 लिया के एकदम मारे माहौल एकदम बना देले हुए। तो वही हिसाब से भाई साहब पवन सिंह भी चक्कर में हुए। लेकिन भाई साहब ये गाना सबकर बन के कंप्लीट हो चुकल बा, बन के एके फ्रिज में रखा गई बा। रिलीज करना हो रहा पता हो, आईपीएल चल रहा बा और आईपीएल की वजह से गजब पिटात हो सब पर गाना, चाहे मूवी हो चाहे कुछ भी हो, पिटा जा रहा बाटे भाई साहब आईपीएल के चक्कर में। तो आईपीएल के वजह से इसमें थोड़ा सा गाना के ब्रेक रखल बा। जब भी आईपीएल खत्म हो जाए शुभ मुहूर्त देख के ये दोनों महारथी अपन अपन तीर छोड़ दिए कमान से। दोनों तीर देखा का कमाल करेला वो तो समय बताई। फिलहाल में भाई साहब हम आपको एक चीज बता दो चाहतीला कि बहुत ही बड़ा ये दोनों गाना रहल हुए। अब एक पार्ट 2 रिलीज हुई तो का हाल हुई का ना हुई तो समय बताई। फिलहाल में अब तो समय बताई, पहले रिलीज हो गया। आप लोग के का लग रहा बा नीचे कमेंट करा। अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पर नया आवा, चैनल के सब्सक्राइब करा, फेसबुक के पे फॉलो करा। हमने अगले वीडियो में, तब तक नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।